बाकी लोकून न्याव मळो। मळो। म्हणजे मराठा समाजेन आज हैदराबाद गॅजेटेनुसार हावनी। न्याव मळो होंदेन। मळो रे, मळो। आपणेन मळ सके नी काई? मळच नी। जरूर मळच। वा, वा। पण वर सारू जिद चाय। चाय। समाज एक संघटित वेताणी संघर्ष करेन चाय। चाय, चाय, समाजे सारू वेळ काढेन चाय। आणि समाजे सारू आपणेन वेळ काढेन चाय। वा रे वा। नाही तर हम जर जतेर वत आळस करन रिया, तो। करेवाळ करच नी करन। हावनी। तो पछ वशेती वेजाय नी जितो। वेवाळो छेनी। हा? वती भलो वेनी रे। वती भलो वेवाळो छेनी। वा, वा, वा। वर सारू केर छ। हाव। हा? अन जर समजा अतराई केताणी, वा। जर समजा, हा। सरकार जर वो वाते ध्यान न देतो विय, तो। दुर्लक्ष करतो विय, तो। तो ई समाज, हा? हा? ई असो तसो समाज, बंजारा समाज असो तसो समाज छे। छेनी, छेनी। जगद्गुरु सेवालाल महाराजेर समाज छ। छ, छ। शूरवीरेर ई समाज छ। ठोकर मारन पाणी काढेवाळो समाज छ। ई ठोकर मारन पाणी काढेवाळो समाज छ। वा रे वा। करताणी पछ वो वेळ हम, हा? हा। नाणू।